जगदंबा देवीर भंडारेर निमित्तेती संत सेवालाल महाराज, संत डॉक्टर रामराव बापू येनूर भोग भंडारेर कार्यक्रम निमित्तेती आता आपण ब्रह्मपुरी तांडेना, तालुका जिल्हा परभणी ये गामेन आपण आये हुये छा। आजेर ये सेवाभायार भोग भंडारेर निमित्तेती आये हुये हमार उत्तम महाराज केरवाडीकर, ओनूर भजनी मंडळ, हमार उज्ज्वलाताई बेलोरा, तालुका मंठा, जिल्हा जालना, ऊ आता आमेल छ, ओनूर सब टीम लेतानी। ओर बरोबरच हमार सीताराम महाराज आणि साहेबराव महाराज सरपंच, ओनूर बी टीम गोदावरी तांडेती आता आमेल छ। ओर बरोबर हमार उजनार महाराज, आज ई कार्यक्रमेर संयोजक, आयोजक आदरणीय साहेबराव राठोड सर, केंद्रीय मुख्याध्यापक सर, परंतु याडीरो सहवास, रामराव बापूरो सहवास, सेवालाल बापूर आशीर्वाद ओनून मळो करन हाई कार्यक्रम वो दरवर्षी घडावतो एक नेम लेताणी याडीरो आचो मंदिर आबो ओनूर भावना के एवढी साईड धाम आप सेवालाल महाराजेर मंदिर बांधेवाळ छा, ओर बरोबर रामराव बापूर बी मंदिर बांधेवाळ छा। हाई केतो हुवो ये कार्यक्रमेन उजियावर उपस्थित रेवाळ हमार प्राध्यापक अंकुश चव्हाण सर, बालासाहेब जाधव धारासूर, राजेश राठोड धारासूर, ओर बरोबर हमार किशन भिया आणि आता जमे हुये हमार सब याडी भेने सगासेण गणगोतो, येनून समेन पगेर दर्शन लेतो हुवो म मार वाणीन सुरुवात करू छू। ओर बरोबर हमार लाखा गोर यूट्यूब चॅनलेर हमार सुभाष भिया राठोड, राहणार सुप्पा बोर्डा, तालुका गंगाखेड। पण ओ ब्रह्मचारी रे, वा वा। धन्य शक्ती ऊ गुरुदेव म। आहा। हाते माई लगी देवी रे, उभो नंदी रे पार म। वा भाई बोला। पुरुषेर बणायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। वा रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। हा। बोलो सेवालाल महाराज की, जय। संत रामराव महाराज की जय। याडी जगदंबा देवी की जय। बोला। गणपती गजानंद। तारे नामेमा भरो आनंद। आत भेटे जको गोविंद। आत भेटे जको गोविंद। तुळशी भजन लियेर आगाडी आगाडी आपण गण लेवण आगत सुरुवात करेवाळा गणपती गणरायाना विनंती करा, आरती करा। आजो मार भजन करताणी गमजे छेनी गणती। ब्रह्म विष्णु तारे खंदेती। ई तारे नामेरो छंद। जे कार्यक्रम छ, ई सेवाभायार भोग भंडारा कार्यक्रम छ करतानी। हा। सेवाभायान आता आपण हाक मारेच। हा। सेवाभाया याडी जगदंबा, जेतालाल महाराज, याडी झलकारी, मिठू भुकिया, लाखा गोर, आपणे समाजेम हुए जो कोण सब अशी महाभूती हेन डगरगी, वसंतराव नाईक साहेब, ये सगळेन हार्द करतो हुयो सेवालाल महाराजांना आपण अर्जी करा आणि शिक्षणेरो सार आपणे समाजेम घडान लावा, शिक्षण शिकावा, खेत जरी आणो तरी 2 एकर खेत येतो पण विचारून शिकाव, पिढी घडाव। एक छोरा जर डॉक्टर हेगो तो पाच पिढी होणारी समाधानेती जगन खाय। आपणे विचारून घडावा, मना तुवा परी चंदना परी झिजावे। आपण चंदने नाई झिजा, उगळा आणि दुसऱ्यान वास दियेरो प्रयत्न करा। सेवा करे मरजी करा तयारजी, हाता जोडा। सेवालाल महाराज, हाई जे आपण समाजेम तोन आयेर गरज छ सेवाभाया, सात पिढीम तू आऊ करतो, सात पिढीम, सात पिढीम रामराव महाराज आता डगरगो, रामराव महाराज नजर अंधारो छ। वत जरी बाबूसिंग महाराज बेटो होणो, तरी आब समाजेर माई तोन जन्म लियेर उजेकणा गरज छ। सात पिढीम तू आवगो, आजी दुसरी, अबेर पिढीम आयेर गरज छ सेवाभाया, तोन समाज हार्द करोच। एक उर्दूर माई एक दोहा छ की मना तुवा परी चंदना परी झिजावे, हायनु केतो हुयो। सेवालाल महाराज आपणे समाज सारू झिजन डगरगो, रामराव महाराज झिजन डगरगो। रामराव महाराजेर वात की एर म्हणजे रामराव नंतर मलाळ छे आणि सेवाभाया नंतर देव छे करन कच। हाई वात खरच। परंतु आपण नाळी नाळी पंथेन धोकरेचा, नाळी नाळी संघटनार माई जारेचा। निरंकारी बाबार आपण काई समज? निरंकारी बाबा सेवालाल महाराज धोळो कपडा पेरली तो म्हणजे सेवाभाया गो। अरे सेवाभाया छोडती त्यांचा दिल्लीन जो सत्संग करते फरेचा, काय वाच? सेवाभाया जो को, सेवाभाया नाही, सेवाभायार माईच खरो देव छ। रामराव महाराज, देखो तो सेवालाल महाराज ये वात केरो छु, तो सेवालाल महाराजांना आपण धोकेन पाहिजे, दर रविवारी किंवा मंगळवारी नेमर काढेर पाहिजे। प्रत्येक घरेर माई पूजापाती होतच, परंतु दर 8 दाडेर माई एकोणा तरी आपण घरेर माई भोग लागेल पाहिजे। सेवालालेर नामेरो, याडी मर्यामा जगदंबार नामेरो भोग लगाडा, आपण कटे रोग, आपण काचानी लागे भोग कटे रोग। तो हाई वात आपण उजी एकणा पुन्हा। अब गोरमाटी जो कोण साडीम डगरगे ते, आप साडी माईती आजी पामडीम आवगेच। प्रत्येक शहरे माई बापटी कन म्हणून कन जो सब घुंगरो चोटला पामडी तयार हेरीच। चांदीर घुंगरो पामडी प्रत्येक बाई म्हणून कनच। जुने पद उजी आहेच आपण ना, आणि जुनच पिढी रीत रिवाज आपण समजला आणि वर नंतर रामराव बापू, रामराव बापू सरीको योद्धा किंवा समाज परिवर्तक युग पुरुष मा आपणे समाजेर माई जन्मन कोनी आये। सेवालाल महाराजेन आपण दिटे कोनी, पण रामराव महाराजेन दिटे। जेन जेन वरो परिस्पर्श यो सेवालाल रामराव महाराजेरो, वो लोकुरो सोनो यो, वो उन सात पिढी कते डगरगी देखो तम। मार याडी बाप पुसदेन, पोपाळी कारखानेन, 1978 न साटा तोडेन गे, साटा तोडेन जातो ना, मारा बेन पेलो वर्षेरो वाया हेर नंतर पगू पडेन गे, बापू आशीर्वाद दिनो एक लिंबू देतानी। जो बेटा तोन छोरा ये, चार जिल्लेम ओर नाम रिये। हाई आशीर्वाद आज ओर आशीर्वादेर रूपेम हमाताचा। का छे सेवाभाया रामराव बापू, तम म्हणून मने भावे माईती पूजो, मने भावे माईती भजो। भजे पर सेवाभाया वतच, रामराव बापू वतच, याडी मर्यामा वतच। गोरमाटी समाजेर मनक्या आपणे समाजेन भुलरेचा, आपण आपणे देवेन भुलरेचा। हाई न करता, हाई करेन न पाहिजे आपण। दुसरे लोक आपण भजच काई? मुसलमान लोक म्हणून अल्लान भजच। बामण लोक आपणे श्रीरामेन भजच, तरी आपण रामनामे प्रती आपण जय सेवालाले पारेचा। हाई वात आजच, हाई वात घडेच। हाई का कियेरच तो आज आपण रामराव बापूर, सेवालाल महाराजेर, जो कोण आज हाई भोग भंडारेरो कार्यक्रम छ करन केतो वो। तो दरदी सेवा। संसारे माई दुखेरो भाला, घणा दूर देखा खूप वेळा। पिढीती पिढी वेरे करदी। संसारेम आपण खूप वेलाच, संसारेम परवाती सांजवणा ताणी राब राब राबाचा, परंतु दी टाइमेर जेवणेर आपणेन जबर पड जावच। आज तो वस वात री कोणतीच, अन्नधान्य सरकार देरोच, सब वाते करोच, परंतु स्वतः सारू वेळ काढो, स्वतः सारू 2 तास जर काढे आपण 24 तासे माईती, तो आपणेन आजार हेवाळ कोनी, कुणसे दुखणाम आपण पकडायवाळ कोनी। परबाती 1 तास योगा प्लस 4-5 किलोमीटर जे घडत जो 5 किलोमीटर फरेरो, ये वाते आपण करा आणि एक आधो तास मेडिटेशन करा। मेडिटेशन म्हणजे काई? जर आपणे घरेम, आपण सबचा आपणे घरेम रामराव बापूर फोटो छ, सेवालाल महाराज फोटो छ, याडी जगदंबार फोटो छ, तो वो फोटोन आपण ओर माई एकरूप व्हा। म्हणजेच वो फोटोर माई एकरूप हे, म्हणजे वो मूर्तीर माई एकरूप हेरो आणि ओर माई दुनिया देखेरो, ओर माई खरो आनंद छ। आणि ओनच मेडिटेशन कच, ओनच आपण समाधी योग कचा। बरोबर छ काई महाराज? ये समाधी योग माईती अंग जो कोण, खूप काही घडच। अब रामदेव बाबा, रामदेव बाबा आणि रविशंकर, श्री श्री रविशंकर, ये दोई जे महाराज एंडे रे, वो स्वार्थेर माई गुरफटगे। रामदेव बाबा जर उजी समाधी योगेर माई लेगो तो मनक्यान, तो ओर नंतर अंतरात्मा जर जागृत किदो तो, तो अंतरात्मा माईती खूप मोठो मिराकल येवाळ तो। मिराकल म्हणजे काई? खूप तेजस्वी मनक्या तयार येवाळ ते। ओर माई जे निगेटिव्ह आत्मा छ, ओर माई जे काही वाईट विचार छ, कुबुद्धी छ, काही बी छ, ओर माई जो पण ऊ सब भार पडतो। पण ऊ स्वार्थेम गुरफटो, ओन पिसा कमाय रेती करून लागो ओर लाग। पण ऊ श्री श्री रविशंकर बी ओर माईच लागो, कारण ऊ पण स्वार्थेम गुरफटगो। तो येर माई जो कोण आपण लोकसभा इलेक्शनेर माई 27 बकरा काटताणी काही लोक जो कोण चारेर माई बोटी झल्लेगे, केर माई काई काई की घणो समाजेर बदनामी। आई करेवाळे लोकून जोडाती मारेन पाहिजे। जे करेवाळ छन ओर जे कोई नेता आहेत ते, ओनू सध्या जोडाती मारेन पाहिजे। का मारेन पाहिजे? तम समाजेर बदनामी का किदे? तमार 27 बकरा माई समाजेन तम बांधन फेक दिने काई? 3 लाख मतदारेन तम ओर माई 27 बकरा बांधन फेक दिने। येर माई बकळ लोक खायन बी येते। ये माई बकळ मनक्या येते। जाय तो ओर माई मन काही रस छे किंवा इंटरेस्ट छे, परंतु समाजाबद्दल तळमळ छ, कळवळा छ, कारण हाई केरो प्रयत्न छ। हा। सत्य अहिंसाती खारेचा टाळो, बंदी ओ धर्मेरो मिठो ताळो, सत्य सेवा भाव सवरजी। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। मार वाणीर माई जर कधी शब्देर अपशब्द हेगो, केरी जर भावना दुखावी देणो तो मार पदरेम नाकणो। हाय बोलतो मार वाणी इनाम दूचू। जय सेवा।